प्रधान दी ये बनियो प्रधानी बारा खतरा में बा पहले खतरा में बा वोट मांगा ही जाता नहीं कि अशुभ अशुभ बोले लगल लपड़ से मार रहा साले सब बोल हमारे मुखिया जी पान थाल में तू तैने नहीं था तू मुखिया जी जिंदाबाद मुखिया जी जिंदाबाद मुखिया जी जिंदाबाद मुखिया जी जिंदाबाद चुप मुखिया जी जिंदाबाद मुखिया जी जिंदाबाद ना चुप रह बोलो वोट ना मांगे हम भाई वॉइस मार का वोट मांगबो। अच्छा बाबू प्रणाम है मुखिया जी। प्रणाम का हाल चाल बा बानी ठीक ठाक नो? हाँ ठीक बानी। कैसे ने मन पर गेल हटे भुलाइल कहीं जाते न जका हिते ने तई ना वोट खाती है नहीं। हाँ हम खड़ा बानी फेर रहे चाल हैं महाराज। हाँ फेर रहुआ खड़ा बनी। हाँ तू ना तान आई दादा तीन ट्रेन में मोड़े के विचार बा का सब के ओके कौन चुनाव तान यहाँ के देखा कान एगो चप्पल जूता के माला बनौले बड़ा का मुखिया जी हाँ बाबू अब की जन बाटे नु अब की हमरा के वोट दे दी हलो अब तो लास्टे बाटे एकरा बाद 5 साल बाद फिर हम ओ लायक रहबे ना कर। मुखिया जी आई है मुखिया जी का माने चाहता नहीं वोट मांगो तनी जी दवाई कराई महाराज। आई हो दादा अभी वोट चुनाव जीते से पहले खखे लगनी का बाबू अब कहानी अनु कि हमार उम्र हो गइल तो बा। अब मुखियाई लड़ल बंद कर दी अब उनका के छोड़ दी आखिरी बार है आखिरी बार है बाबू अंतिम बेरी अब की खाली का सेवा कर सकी ना जातनी मैदान फिरे चलब रहो ई सेवा थोड़े है ओने से आवनु तो तनी हमरा पर विचार कहिए कहनी कि हम मैदान होके कर दे दिक्कत होता लेटरिंग पास करवा दी रहुआ उहो बंद थोताले बंद हमारा नैहर में सब चीज सब केहू के लैटरिंग बन गइला 12,000 मिला लनु मिलर रहते कहियो देले रही पूछी त तनी हई हम तो ना खिसिया जन हम तो हम सब पास कर दे तुम ब्लॉक में वीडियो साहब से सीओ साहब से मैंने वही लाल विकलांग क्या कहा नहीं चमाचा है पिया हमें इनु ई आता ना टेढ़ रौरा टीम में 2000 रुपया जवान ले रहे झूठ बोला तो पटक दे कपार पलट ना बाबू ई सब पूछी पहले सोचा ही अरे ए बेनी दिताई लो सब तान हो जाए मेरी मुखिया जी हमार लड़का के तबीयत खराब रहे मंगन इनका से पैसा को तुहनी के औकात बा कर्जा भरे के ऐसे बोले रहन। अरे तो अब की औकात बा वोट ले ना हमरा के अब की हमरा घरे बा हां हमरा के खाली अब की जीता दलो बाबू अब की तब की पिछला बेरी 10 साल से हमनी के देखा तनी जा। अच्छा बाबू पिछला बेर के तब भइल कि हम जैसे सोचनी अच्छा मुखिया के चुनाव लड़े में खर्चा होला कि ना होला काहे ना होला खर्चो तो होला तो खर्चा होला तो आखिर मेकअपो तो करे के पड़ी 4 साल मेकअप में हमनी के यही तरी चली जानू हमनी अच्छा बाबू ए हमार राजा 4 साल मेकअप में चल गइल 1 साल बाँचल तो कोरोना ले गइल एमे हमार कौन दोष बा पिछला 5 साल एक गदन ना थू ना ए तू ध्यान दो ताने में ताम हो जाए काम हो जाई हिमा एमन ओत मानो आ तान पे दिता में विदाई बनावो हां विदाई बनावो हां मुना सुनो ना हई गुठी आइले जोन बाटे पैसा पर वोट किना तनी अरे पैसा पर ना जाए आवे में लागी नु खर्चा पर्चा दिया था ना मतलब खाना बनाम जा फोटो मत किता फोटो ला ना देखा मत देखी मुखिया जी काहे का दिन देता नहीं आई फोटो दिता ताई मुखिया जी काहे का दिन देता नहीं मुखिया जी वोट तनी बोली हेमे बोली काहे का हम ई पैसा इनका से उधारे ले ले रहनी है 6 महीना पहले आज हम आधार के ना हटे या अगले अब की पारी वोट कहते ओई खातिर ना कागो वोट खातिर है हतानी पैसा अरे वोट के ना हो ई उधारे ले ले रहनी उहे देवे ए बाबू ताहू के दोनों चुप रह मुंह पनिए फेंक दे सर चुप रह तो निथिया साला तोरा के कहनी है कि साला काहे के धरा देला हमरा पैसा हम गरीब आदमी से उधारे मांग सकता नहीं बाबू ए त अब कैसा हाथी में तू ना तीन कान है ए बाबू तू ना तीन कान विदाई करे विदाई आगे चल गए अच्छा बाबू हेलो हाँ। हां ठीक बा चलते ई वाला वीडियोवा वायरल होई ठीक नु कल न्यूज में देख ले ना हम को पैसा ले ले रहनी तो हम जमा करनी है हां ना ना नु जमा कर तू ना तीन कान तू ना तीन कान हां हेउ धनवा देत लेते हेउ धनवा साला तो जिंदाबाद कर सना रे जिंदाबाद मुखिया जी जिंदाबाद मुखिया जी जिंदाबाद मुखिया जी जिंदाबाद मुखिया जी जिंदाबाद क्यों बा हो हां मैं फुआ ए ललन बो अरे हरामजादा नाम लेके कहता साला पिटवा दी हमरा दे ए जा मैं मलिया रहले रे काजी गुरुजी कुछ नाम मुखिया जी जिंदाबाद मुखिया जी जिंदाबाद ए प्रधान जी ये है ललन बो हां ललन बो ये ना बोला तो काहे के बोली ना जी ए साला तोरे कहता क्या तो साले तो बोले ना आवे तो साला बोलत काहे बात शहर के ना हटे तो
लंदन बनाई कहत है तनी का दिक्कत बटे लैंग्वेज में कहत है कि ललन वो हेलो हाँ अच्छा एठी ऐसन बा कि हम अब की फिर चुनाव में खड़ा होतनी हमरा के हां अरे आपके तो मना तनी भगवान से कि एकदम हार जीती तो ठीक रहल हमरा के अरे ई तू ना तो हते अरे देखी प्रधान दी आ रौरे आदमिया से नु कहले रहनी के बाबूजी हई बनवा दी के तनी है जब बोंडनी घेरवा दिने दहाड़े अब की सब हो जाई और खाली तरकुल गिरल सियार फिर आवत सियार तरकुल तर अब की बे सियार सारे हाथी ना आई है अब की तो ऐसन बाउंड्री बनवा दे रौरे से नु कहले रहनी आई के मैं घर में लाइन लगवाली त ना लगवानी दिया बार के रहत नहीं अरे साला तो तोरा के असिस्टेंट काहे रख लेबनी काहे रख लेबनी साला ए प्रधान तोरा के जब ये हाथ घर में 9 आदमी बाटे जन्नी वोट देवे ला 9 आदमी धीना न का धीना ए माने प्रधान के चुनाव तीन तार नौ आदमी बैठे, पैसा ठीक बा तान पे चुनाव तीन पे मोहन माना और प्रधान पे ना विदाई बनावा आ ता दोनों तार हो ना सौतान ठीक ई उरु ई जानता रा ई सब परंपरा हटे मुखिया सरपंच के ना कुछो न के है हाथवा देबू आइला चुपचाप भेड़ा का 9 गो बनू हां हां तो हो गइल फिर तई कुल परंपरा चलते बा ठीक बा सुना ना तीन तार हां का हो कार तार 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 कार कार गाड़ी अच्छा, कार कार बेकार न होखे कार बेकार न होखे ध्यान कार दो पतना मुखिया जी जिंदाबाद हां मुखिया जी जिंदाबाद मुखिया जी जिंदाबाद मुखिया जी जिंदाबाद मुखिया जी जिंदाबाद ए अच्छा ई बताओ कि खाली घूमते बानी कि मने गौवा के कुछ बताई बा का रिपोर्ट बा हाथ ना प्रधान रुपया जी। बता गई ए बेरी चुनाव तार दीतो ता पैथा घने बांटी देने मानी बे आ तू नहीं ना जहाँ में 4 गोत बा ना उतान अपने एकदम न पताती पर लल नमा बा ना लल नमा 15% तो तेरे बा उतर अच्छा पताती पर तापर दीता तानी ते हां आज जीता बुता तो बियाह करवा लगी पड़ा खुश है बाबू चुनाव ता को जोरो शोरो से हेलो वाह भगवान जय चारों भगवान अरे वे चर्चा बा ए बाबू हमरा खाली जीत जाए दर लोग अच्छा। हनु हाँ, ए माधवा गांव के तो स्वर्ग बना दे स्वर्ग एकदम प्रधान दी देन ना खुद में था देन ना देख सबके इंदिरा आवास से लेके हाँ। अब मनरेगा उगरेगा जितना है कुल बाड़ी सब सबके घर में शौचालय बनवा दी सबके घर में शौचालय चला तोहनी के सब ठीका तोहनी के रही अच्छा हमनी के हाँ सब तोहनी के रही खाली देखे के बा हाँ। कि मने इलेक्शन तकले एकदम सब लोग खुश रहो अच्छे कोट के लखे इलेक्शन तकले सब लोग खुश रहो इलेक्शन के बाद ऊपर पड़ो सारे हमरा कौन फर्क पड़ता ऊपर तब तो हम ऊपर पड़ो पैथा नहीं आन पैथा पैसा दिया बा फोकट के थोड़े हाँ ए मुखिया जी मान लीजिए आज बड़ा मेहनत का साकोस कहीं है के हाँ, तो हाँ। साजी के कोई बाकी ना ऐसा। हाँ। दे कुत्ता हम तो तुम लोग खइया तो तुम लोग गइया तो नहीं दे अच्छा कुत्ता में सर हाँ। ना बाबू अरे मन- सुना एठी चली का 3x उना चली अरे तू ना वाला बनांदे पी बनांदे ब्रांडेड पी हाँ। सुना ना हाँ। एगो काम करना क्या? क्वार्टरे में काम कर सर छोटके में हाँ तो तने ने तो तने हाँ ए, छोटके महाराज, आधा पियन तो क्वार्टर निकलेला तो क्वार्टर जाए पियन दे तो का निकली? काटना आधा फूल आ जाए ए मुखिया जी हई कुल कहा महाराज हई सब के का करे पैसा पड़ता निका हाय ती मुछिया दिना है हई सब हम टीवी पर देखनी है ओकर बाद रिकॉर्डिंग को कलाइल बने व्हाट्सएप पे पाइल बाटे आय अब देखी ना हौ जे देखी नोटिया तो ए महाराज ई का मुछिया दी तेरा में है आय बाबू सब वायरल हो सब कोई गांव में देखावत कहां देतना तू तहां टीवी में देखनी है व्हाट्सएप पे पाइल बाटे न्यूज़ में देता और न्यूज़ में देता है मुंह चरवाबो मुंह चरवाबो ए बाबू न्यूज़ में देखला सच हो सोच में हम अपना कीरिया खा कदम टीवी में देख रहे पर घरे बड़का एलसीडी पर हाँ आय बाबू अब का करिए ए मुछिया दी आय हम लगा ये तो उपाय बात है और जीत मुमकिन नहीं है हम तो कब भाग ली निकल अरे लिए बड़ा से। मेहनत भइल ए मुछिया दी अरे डंडा लेके चप्पल आ टमाटर लेके दौगल बसन हम तो जाते नहीं भाई हम रोज मैनेज करते 2-4 मिनट बाकी रो निकल ली केने से आवत हंस केने से केने से आवत केने हंस? से ए मुछिया दी रुती अब बोला हे ना दाई ले तना तो बड़ा मान मन मरे से मुहे पर तरी था पो देते हाँ, ठीक बा आय भाग जाइए सुना होने से आवता था साला हे रे भाग ना गई आई आई चल आई कुछ नहीं कुर्सी आके फेंका ना साले कुर्सी डाली अरे बाप